বন্ধু, ঋণের বোঝা যদি আপনাকে নিঃস্ব হওয়ার পথে একটু একটু করে এগিয়ে নিয়ে যেতে থাকে, তাহলে আজ জ্যৈষ্ঠ মাসের এই প্রথম বৃহস্পতিবারই জ্যেষ্ঠা লক্ষ্মীর এই শক্তিশালী মন্ত্রে খুব তাড়াতাড়ি ঋণের সমস্যা থেকে বেরিয়ে আসুন আপনি, আর পূরণ করতে থাকুন আপনার অপূর্ণ মনোকামনাগুলিও। নমস্কার দর্শক বন্ধু, আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে পাঠ করতে চলেছি জ্যেষ্ঠা লক্ষ্মীর এমন এক সিদ্ধ মন্ত্র, যে মন্ত্র শুধু শ্রবণ বা জপেই ভক্তরা ঋণের সমস্যা থেকে মুক্তি লাভ করে খুব তাড়াতাড়ি। এমনকি পাওনা টাকা যদি কোনো জায়গায় আটকে গিয়েও থাকে, সেই টাকাও খুব তাড়াতাড়ি উদ্ধার করতে পারা যায়। শুধু তাই নয় বন্ধু, জ্যেষ্ঠা লক্ষ্মীর এই সিদ্ধ মন্ত্রে ভক্তদের জীবনে কখনো অর্থকষ্ট আসে না, পরিবারের সুখ ও সমৃদ্ধি বজায় থাকে। তাই আজ সারাদিনের কর্মব্যস্ততার মধ্যে কয়েক মিনিট সময় দিয়ে জ্যেষ্ঠা লক্ষ্মীর এই সিদ্ধ মন্ত্রটি দিনে অথবা সন্ধেবেলার যে কোনো সময় মাত্র 51 বার ভক্তি ভরে শ্রবণ করুন, আর ঋণের সমস্যা থেকে বেরিয়ে এসে আর্থিক সমৃদ্ধি লাভ করুন খুব তাড়াতাড়ি। তাহলে বন্ধু, আসুন আমরা এবার শ্রবণ করি জ্যেষ্ঠা লক্ষ্মীর সেই শক্তিশালী সিদ্ধ মন্ত্রটি। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठा लक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः।
ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्येष्ठालक्ष्मी स्वयंभुवे ह्रीं ज्येष्ठावै नमः।